स्वकुमि सकलसित लसकुस। नेपाल भाषा केन्द्रीय विभागं थुगुसी नं नेपाल भाषाया एमए तगिमय् भर्ना चाय्‌कूगु दु। थुगुसी पुस 12 गते तकया दुने भर्नाया निंतिं आवेदन बियादी फु। अले डबल दस्तुर पुलाः 19 गते तकया दुने एमएया निंतिं आवेदन बियादी फु। एमएया आवेदन विशेष यानाः नेपाल भाषा जक मखु, छुं गुगुं नं फिल्डय् गुगुं नं विषय कयाः स्नातक यानातये धुंपिं न्ह्याम्हेसिनं नं भर्ना जुयादी फइ। अले थुकिया प्रक्रिया धइगु आवेदन बी धुंकाः छगू आन्तरिक परीक्षा छगू जुइ। अले व धुंकाः छिकपिनिगु एमए उच्च शिक्षाया दकलय् च्वय्‌या तगिमय् छिकपिन्सं ब्वति कयादी फइ। नेपाल भाषा एमए थौंकन्हय् विशेष यानाः सरकारी क्षेत्रय् नेपाल भाषायात कामकाजीया भाषाया रूपय् प्रदेश सरकारं स्थान बी धुंकाः, स्थानीय निकायं नं थुकियात थाय् बी धुंकाः, थुकिया चाहिँ माग अप्वः वयाच्वंगु कारणं यानाः नं थुसी विशेष रूपं तयारी यानाच्वनागु दु। अले नेपाल भाषा एमए दुने विशेष यानाः नेवाः जनजीवनयात कयाः नेवाःतय् सभ्यता, नेवाःतय् संस्कृति, भाषा, अले धर्म, साहित्ययात कयाः अध्ययन अध्यापन यायेगु जुइ। अले नेपाल भाषा एमएया मेगु छगू विशेषता धइगु नेवाःतय्गु लोकवार्ता। गु सदियौंनिसें, द्वलंद्वः दँनिसें नेवाःतय्के ज्ञानया रूपय् वइच्वंगु पति सीपयात अध्ययन यायेगु जुइ। अले उकथं हे गु द्वलंद्वः लखं लख अभिलेखत गु झीगु चाहिँ छेँ न्ह्यःने जःखः न्यनाच्वंगु दु, व अभिलेख अध्ययन यायेगु जुइ। अले उलि जक मखु, थौं राज्यं गु नेपाल भाषायात कामकाजीया भाषाया रूपय् स्थान बी धुंगु अवस्थाय् व भाय्‌यात गुकथं चाहिँ अनुवाद यायेगु वा नेपाल भाषां गुकथं च्वयेगु, मेमेगु भाषां चाहिँ गुकथं नेपाल भाषाय् ल्हयेगु धइगु पति पद्धतियात नं थन चाहिँ स्यनीगु जुइ। अले थ्व बाहेक नं पत्रकारिता आवश्यकता जुल धाःसा झीसं स्यने फइ। अले व लिसे लिसे नं विशेष यानाः बाह्य साहित्यया चाहिँ थौं बाह्य मुलुकलिसेया चाहिँ गु साहित्यया विकास क्रमयात कयाः नं थन अध्ययन अध्यापन जुइ। नेपाल भाषा एमएया पति छगू मेगु चाहिँ विशेषता चाहिँ छु जुइ ले धायेबलय् नेपाल भाषा ब्वनातःपिन्सं वा नेवाःतय्गु विषयत कयाः एमफिल याये मं दुपिन्सं वा पीएचडी याये मं दुपिन्सं तक नं थ्व एमए छगू सिधल धाःसा वयात तसकं सहज जुइ। छगू कथं धायेगु खःसा थौं न्ह्यागु क्षेत्रं नं नेवाःतय्गु अध्ययन यायेमाःगु आवश्यकता ब्वलनाच्वंगु दु। छगू कथं धायेगु खःसा नेपाःया छगू सभ्यताया चाहिँ जननी नेवाःत खः। अय्‌जुयाः नेपाल भाषा मात्र भाषा जक मखु, मात्र साहित्य जक मखु, भाषा, साहित्य, संस्कृति, धर्म, संगीत, कला दक्वया चाहिँ छगू मंकाः छगू स्वरूप जूगुलिं यानाः थ्व चाहिँ थौं नेपाल भाषा एमएया अध्ययन धइगु नेवाः सभ्यता म्वाकेगु निंतिं नं चाहिँ खः। अय्‌जुयाः थ्व धइगु झीसं पुर्खां बियातःगु ज्ञानयात मेगु सन्ततिया निंतिं लःल्हायेगु छगू चाहिँ तःधंगु अवसर नं कथं चाहिँ झीसं कायेमाः। थुकिया निंतिं स्नातक सिधये धुंपिं न्ह्याम्हेसिनं नं सहज रूपं थःगु आवेदन तये फइ।